अरे, बहुत गरजे है। चल। जा कई। मैं जाओ वहाँ तनक। ढोर वो पड़ गए हमने। हाँ, देखिए आओ। देखिए? देखिए आओ। आओ, वो काम वाम कर लज्जो घर को। जल्दी आइयो। अब जल्दी है, का कोनो मोते बखाए, हाँ। तो ले जाओ ता। आओ। जाओ तो तुम। Hello, hello, hello. अरे यार, बोल लो। हेलो। जो तो शंकर को नंबर है, हमारे पुराने आशिक आएं भी। इनने बहुत दिनन में फोन करो, लगाऊं दो इन्हें, नहीं तो कहें बात लो नहीं करी। घंटी तो जा रही, जा रही, उठा लो, उठा लो, उठा लो। हेलो। हेलो। हाँ, आज कहाँ से तुम्हें ध्यान कर लो इतने दिनन में? ध्यान नहीं कर लो यार, आज खेतन को तो तुम आई नहीं है। अरे यार, अब हम का बताएं, हमारे भी लेवा ले आए हमें ते, सो नहीं आ पाए। अच्छा, सासरे पहुंची? सासरे पहुंच गए। और हम बैठे जब से ही कुगई पे। सो एक काम करो तुम, कौन हम आवते हो सासरो, कौन दूर है हमारे किसे, सो ये तो आ जाओ, घरे कोऊ नहीं है हमारे। आ जाओ। आ जाओ। हाँ, अबे यार, आधे एक घंटा में आ जाओ। राम धीरे जल्दी आइयो, कैसे वो घर वाला हो, चलो वो खेत पे। अबे यार, आधा घंटा, 1 घंटा लगे। और वैसे भी तुम्हें पता हो, उसे हम प्यार कब या करत, हम तो तुम्हारी से या करत। और कौन नंता, हमसे तो कहते ही हो। चलो जल्दी आइयो ता। हाँ। हाँ। अब आ रहे बाबू हमारे। कितनी देर में आने? आधा घंटा की कही थी, बता, 1 घंटा होन चाहे। जल्दी आ जाओ बाबू, नहीं तो फिर वो आदमी आन जा रहा। बाबू है तो नहीं है काबू। राम राम, पहुंचे रिश्तेदार। और सब बढ़िया? हाओ, बढ़िया। ऐसो का हाओ, सब बढ़िया। खेतन को तो आई नहीं है। खेतन को नहीं आए, तुम्हें शर्म नहीं आ रही? माँ से ऐसे चले आयो, गले लो नहीं मिलो, राम राम पहुंचे जैसे हमें नहीं मिलने, भगवान। ना मिलसो, जरूरत नहीं है मोए, रोज की तो मिलत है। हाँ, से ऐसे तो, हाँ, मुंह मरोड़ रहे। ले ना हम मरोड़ लेत। अब वो आदमी आऊं चक से। आधा घंटा की कही थी, 1 घंटा हो गओ। कबे आऊं लूंगा? का पतो, खेत पे गओ। ड्यूटी लगत कहू की खेत पे? पतो नहीं है। कै बजे आऊं? अबे कै बज गए? 4 बज गए। 4 बज गए तब, अबे तो वहाँ ने 2 घंटा बाद। 2 घंटा में तो हो जाना काका। और का? बहुत कछु हो जाना। हमें तो बहुत याद आती। उन बताओ नहीं है तो ऐसे चले गए लेवावे, नहीं तो हम तुम्हें फोन करके बता देते कि आज हमें जाने हैं। तुम्हें का लगा था, हमें याद नहीं आई? तुम्हें आउत तो तेलो घर गया। सांसों नहीं आउत। हाँ, इतनी याद आउत मोए। बहुत ज्यादा याद है आउत मोए तोई। हाँ, तुम्हें तो आउत हुज्जे। जब अन्य ऐसे ते आके, हाँ, राम राम। अच्छा, राम ही राम ना कहें। तो गर्लफ्रेंड से राम राम करनी आउत है? अब क्या आउत? बहुत जनन से कहत ना राम राम। क्या ठा जा है तुम्हारी, जो बता दो तो ना। ये, हाँ, हमारी कहाँ है? हमारी है ही नहीं है ये कहू। है, हाँ, है, करनी है। उबाणे ना बोलेंगे। जो उबाणो है। ओ का? ओसी नहीं है ये कहू, तुम तो होई। हाँ, ओसी, नक पे गुस्सा। हमारे लाने का ले आए? लेवा तो कछु नहीं है, लेकिन दे देने, नंता चार पाँच तो हैं ही, अभी जा रूठ जा तो फिर। तुम्हारे लाने तो है जान हाजिर। चलो भीतर चलिए। 25,000 को। चलो, चलो, चलो। बाप रे। बोल के बाहर। आ रहे। आ रहे। को है तो को खड़बड़ाट हो सो सुना पाए? को अब बछिया बनी थी सो बा खड़बड़ात थी। अच्छा, बछि गया? हाँ। मोई तना को ते खेत पे वो है। इते, अरे का, हाओ, कस्सी कौन है, कस्सी? देख तो यहाँ एक कस्सी के ला नहीं, नहीं, हाला भगा दो, इतनी दूर से आओ तो बेचारा। हमें नहीं है पतो। का वैसे मनहीन सो कहें। बैठ गए थे हम तो। बैठ गए थे हम तो, कस्सी ढूंढ देता। अब हमें का पता, तुम ढूंढो। हाँ, मैं ही ढूंढे ले। इन्हें तो सब सत्यानाश कर दो, सब सत्यानाश कर दो बिल्कुल। फोन ला, अब जब भाग जा पहले फिर। कौन है ये बुसावणिया का? हमें नहीं है पता। चल तो मैं दूसरे घर में ढूंढा था। और जा आराम कर ले। ये तो कछु काम नहीं का, तो ही नहीं तो पे अपनो कहो नहीं खातन बनत का। जा कहीं तनक खात जाएगा, मोटी हो जा, तनक साजी सी लगन लगे, और तनक पाउडर आउडर पोतत जाएगा इस शकल पे। आओ। आओ तो, चली जा, और जा कहीं, अब वो कस्सी अस्सी बाद में हो जा, चल तो, मैं पन्ने हैं, अब तो गोड़े प्राण लगे। अरे हाँ, तुम तो खेत पे जाओ। चले जाओ। आओ। 2 महीना में से तो राम धई ले तुम आई हो। सो, फिर आने तो है शाम के, अबे चले जाओगे तो 4 बजे। अबे तले तो, अबे 4 बजे। ऐसी कद, 2 महीना को ध्यान नहीं है, क्या महीना में आई, तुम ही बताओ। 1.5 महीना में तो आ गए तई। अच्छा, 15 दिन मोल, हमें लगत के साइकिल से अपन वहाँ से 15 दिन चलाओ, तुम्हें कड़ गए होंगे, मोए ऐसी अरे लगे। तुम वो सब छोड़ो, तुम खेत पे चली जाओ। अरे मो तो भीतर चल। अरे कैसे जाने, वहाँ चले जाओ खेत पे। अरे यार, कैसो कहन लगे, मो तो अरे भीतर। यहाँ खेत पे जाने। अरे भगवान, अब मो कस्सी ढूंढवा दे तो। मैं यहाँ ढूंढ लूँ। मैं यहाँ? हाँ। हाँ, तुम्हारी पूजा करने हाँ, चले जाओ, चले जाओ। हाँ, हाँ। ऐसे ढकेल लई राम दी जैसे मैं पति ना हूँ। ए, कैसे पति ना हो तुम? पति आओ, चले जाओ। जा कई। वाह, कौन है तो नोन्या तो? तुम ऐसी तो करे कर असु। मैंने तो बोला था ये ऐसा ही राम अब ना बोल दइयो, जाओ। हाँ, हाँ, मैं नहीं बोलता जन्म में। हाँ। कस्सी कौन है? और मैं यहाँ देख लइयो। राम धई। हाँ। जो मोबाइल दइए मुझे यार। मोबाइल का यहाँ हमें चलाने हैं, तो अकेले हैं हम सो। अब मो तो पानी लो, टाइम पास नहीं होने दे, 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 दे। तो मैं पानी काम करने, फोन नहीं चलाना हो तो चले जाओ। तो ये ऐसी कस्सी मानने सो गोए आनो लगो सो सीधो ससराटे मचने, एक पानी के बाद दूसरो लगो। हाँ, तुम तो चले जाओ। मैं उमें फिल्म देखा थे राम। अरे हमें देखने रात के ले लज्जू तो। हाँ भाई, दिन में दे दे। हाँ, हाँ। रात के तुम ले लीजिए, रात के। अरे यार, जाओ तो तुम। बता तो, गेट लगा रही। ए भगवान, पूजा कर लो, ए भगवान। चले तो गए, जान दो जल्दी से। अरे यार, मुँह तो मन नहीं लग रहा बिल्कुल। वो आओ तो सो आदमी आ गो तो और तई भाग भी गओ। हैं, और कौन आ जातो तो सही रहतो, कम से कम टाइम पास तो होतो। एक है लेकिन ऊको नंबर नहीं है। उहाँ का करने नंबर को, तो बिना यूं के चलो, का पतो घरे देखन जावे, ना मिले सो चल देना ही है, आई ना जावे। बैठे हैं अबे तो देख ही थे कौन सो इधर काम है। अरे, का हो रहा साईजू? अरे तुम आ गए, तुम काहे तो सारी सारी कर रहे? अरे, अब वो जो तो सब बहाना हुआ। हाँ, आ गए। और तो बेस काहे के लाने ले आए? अरे, तुम्हारे लाने ही मैं सौदा ले आ सामान। धुतियाँ मुतियाँ हैं, कछु साया माया है। और जो तुम सारी सारी काहे कर रहे थे? अरे, अब ये ऐसो हुआ के नंता इतना कोई सुने सो जे का के कुआ है? अच्छा, हमने कही कि जी सारी सारी काहे कर रहे थे, का होगा? ई के लाने है कि कोई सुने सो कम से कम जा तो कह के इनके रिश्तेदार आ। हाँ, सही है। कोऊ आ जाए तब बोना हुज्जो कछु। काहे तुम जो बताओ, तुम्हें कैसे पता चलो कि हम इते आ गए? अरे अब तुम्हें का बताइए, हम बहुत परेशान हैं भाई, 3 दिन से यहाँ हो रहा है परेशान। हाँ। 3 दिन से तो ढंग से सो नहीं पाओ। जब तुम्हारे गाँव गए, जब वो एक ठिया देवनी कहाऊ तू। हाँ। को नाव है तेरो? सो ऊसे पूछी, सो ऊ बोलो के बे तो चली गई, सासे चली गई। सो फिर हम पे सीधे इते भगे। हाँ, तो इतने दूर लो भगत आए, बता ली। अब का करें, तुमसे मिलबे पे का चैन ही नहीं पाती। जा भी बात सही है, अब का करें, इतनी जल्दी तो लिबाए यहाँ पहुँच गए कि हम का बताएं। तो हम खुद मना कह देती कि अबे नहीं हमें जाने। सो अब कहाँ से जब उतई पहुँच गए थे, सो फिर मम्मी हरे कहती कि मना कर दें, सो उन्हें बुरा लगे, जो है वो है, सो फिर आने पड़ो। तुम भी कम नहीं है, अगर तुम कह देती रुक जाती तो कम से कम हम तो ना होते परेशान। अरे अब हम का बताएं, हमारा तो बिल्कुल मन नहीं है तो आबे को। चलो ठीक है, अब आ गई सो। अब कब लो ना हो तुम्हारे? का पता, अब उनको कछु पतो है। ऐसे जैसे ही रुके हम। अबे तो तुम बैठे रहो, अबे नहीं होने आने। वो आए उतने दूर से हम बैठ भी, हाँ, भगत आए ते लो। हाँ। अरे, मिल बैठो तनक देर, बैठो तनक देर, फिर मैं ले ले रहे। ये ऐसो नहीं कि बे आ जाएं पे कुछ समस्या हो गए हम पे। कैसे आ जाएं, उन्हें नहीं आने अबे। हम तो नंदा जो सोच सकते कि आए इतने दूर लो तो कम से कम कछु हो ही कह जातू। अब अबे का, अबे तो बैठो आराम से बातें करो। तो आ जाओ ना, चल यार। बोलो। तो आ जाओ, पागल सा चल यार। पागल, पागल ना करो। जे को आ बैठे? जे बे, जीजा जी आ बैठे। ओ, साढ़ू राम राम, गले मिल लो, हाँ गले। ओ, रा, रा। बैठो। जा कहीं पानी मिलो के नहीं? अब पानी की तो, पानी अबे मिल नहीं पाओ। अरे, तो हम ले आ। हाँ, हमें को पीने नहीं है तो। तेरे कन्नो ही पानी पिबो। अरे, ध्यान नहीं देता, यूं तो ध्यान हमें को पीने नहीं तो। अरे, पी लो। नहीं मानत तो भर लिया। जा कहीं। बे। अरे, चलो तो जान दो। अरे, बे तो कड़ गए, जा कही तो अब बे आ गए, अब बताओ, अब का हो रहा हो? अब बैठो। अरे, हमने कही थी, हो जान दो कछु, अब तुम्हारे वहाँ हुआ ही नहीं गई। अरे यार, अबे तो हम वहाँ किसी चली आई, तब बैठी रहो, बैठी रहो। बैठे कौन बे आ रहा है बे? ओ जे पानी लेके आ जे बे। यार, जे सो का कह ले? बे का कर ले? अरे यार, तुम ऐसी तो करे करा तो। अरे तो तुम बाबा तासो हम कहूँ आना फिर तुम्हारे पे। अरे अबे की नहीं कह रहे हम के ना आओ, अब अबे शांति से बैठी रहो, अबे आ गए हमारे। अरे अबे की कैसे ना कहेंगे हम, जो ना आओ तू ना होवे तो अब हम इधर कहाँ भगत हो? मतलब तुम हमसे प्यार नहीं कर। अरे भी आ गए यार। लो पानी। साढ़ू साहब, बहुत मीठ हुआ है पानी। का को आ जो अपना पानी? वो है को आपने? वो है को? हाँ। जो कबे का वाला अपन ने वो? जो, हाँ, वो दुआ के दिन आऊ महीना में। की मशीन से का हुआ तू? वो पिंटू डेवढ़िया की। चलो सही है तो। अब पी लो, अब तुम्हें पूरा बखान सुनने। अरे तुम का, अबे तो पानी पीबे लगे, गुटखा ले आओ जीजा जी के लाने। अरे गुटखा भूल है गए ते, मैं ले आ रहा मैं साढ़ू साहब। आओ ले आओ। आओ तो बैठ जाओ। आओ। जाओ कहीं। अब तो वे कड़ गए हैं। अब चलो तो फिर नहीं है तो। अरे अब भैया आऊं जा रहे हैं। नहीं बे नहीं आओ। अरे आए जात फिर भी। अरे यही आया मैं जब वहाँ से आ गए, तुम एक काम कर, चलो उठो। अरे आप हतना बे दुआ दज्जो। अरे बा नहीं बेटा, चलो तो। हमें खा खा ले अभी। तुम आओ तो। अरे अब कौन है भैया, तो फिर आओ। अरे फिर होता है, मौका नहीं मिला ऐसे भी। चलो आओ तो। भी आ जे हैं। चलो आओ। अरे भी आ जे, हम नहीं जा रहे। चलो आओ तो। अरे भी आ जे हैं। जो का हो रहा? कछु नहीं, रोटी या खाने थी, सो मैंने की चलो भीतर है। इते आओ, इते बैठ जाओ तनक, साढ़ू का। आओ। साढ़ू। आओ। का के? का के साढ़ू का? पगराजपुरा के। पगराजपुरा के? आओ। तनक रुक जाओ, तनक इतई। रुक जाओ। अरे पगराजपुरा भाई। और ते इते आ, इते आ। जो 20 रुपया को गुटखा लेबो आबो। इते, जे कुआ तो है, बाप। जीजा जुआ हते ते बे। जीजा जुआ हते। मुँह से कब थूक सूख गो का? सही में जीजा जुआ हते ते बे। मुँह तो नहीं लगा तो जो खड़िया सो जे जीजा जू। अरे बे कहता ते कि रोटी दे दो। जीजा जू ऐसे नहीं आउता। फेयर एंड लवली लगा के आउत। अच्छी मांग काट के आउत, तो ऐसे आगो जैसे ढोर चरा के आ हो कब से। सो अब हम का कर ले, उन्हें जे सुहाने तो सुहा गई। तो में गुण है जे पूरे तो में। ते बतानो ही रही। रामधई जीजाजू हते ते बे। रामधई। किते सुअर नान सक? हाँ, सही में जीजाजू हते, तुम्हें हम पे विश्वास नहीं है का? हमें तो है तो पे पूरा विश्वास। नांगन, भीतर जा जल्दी। अब दिखा पाए ना इतनो माए। ये शर्म नहीं लगत अपने मन से? जा कहो के घर के कोई है ही नहीं है। इसखां 2 महीना में गए लुआवे, 2 महीना में। लेकिन जा लेंगा झकन ही नहीं दे, धक्का दे दे के खेत पे पानी भराया। अभी नांगन हाँ देखे रहने आए। भैया लीला तो विचित्र कर रही जा। अब इस पे बिल्कुल नजर रखने आए। जा कई। हाँ? हम तनक वो एक ठज्जा छकुआ टूट गा तो, सो लगावे जाए खेत लो, हैं? हाँ, चली जाओ। आओ, अच्छे से रज्जे, नाटक ना दिखाइए अब, नहीं तो ठुक जे। आओ। आओ। जाता तो, जाता। मैं देखा, वो तो बुलाने हैं। झकन नहीं देती हैं मैं तो। अब लगाऊं तो फोन, अब तो भग जानू मैं कब लो आने। जब देखे तब चिक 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 करते यार। हेलो। हाँ। जो कह रहे तुम्हें आने नहीं है। अब तुमने बताओ लो तो है नहीं है कि हम सासरिया चली गए। अरे यार, हमें बहुत याद आती है, इसे तो हमने फोन करो। मैंने तो गाँव में तलाशू कि सासरी गई, मुझे तो बिल्कुल नींद नहीं आ रही। अरे यार, अब हम बुला तो रहे, आ जाओ जल्दी। अब देखो, अब है यार, हम 20 मिनट लगे, बिल्कुल गाड़ी में जितनी दम हुज्जे, उतनी दम पटा देउगी। जल्दी जल्दी आइयो। अब्बे आओ, देखो। हम इधर ही बैठे मिले तुम्हें, ठीक है? आओ, आओ, हम अब्बे आओ। ठीक है, जल्दी आओ। आओ। आय हाय, अब आ रहे, अब सही है। अबे तो है ही नहीं, हम लोग। आ जाओ जल्दी। मैं आ गया, देख, टाइम तो नहीं लगो। अरे बिल्कुल नहीं। मैंने इतनी भगाई गाड़ी, इतनी हवा में उड़ा तो है का? ओ कौन ना, मैं गेलो पाऊँ तो एक जगह भगवान साक। मोबाइल वोबाइल फूट गओ। आ जल्दी। अरे इतनी आ तो। अब बताओ तो फिर। अरे यार, बतावे की तो का बताए, हमें याद आउती। हमें खुद रामधई इतनी आउती कि का बताइए, नींद नहीं आई मुझे। तुम्हारा फोन नहीं दिखा रहा कौन? फोन गे पए सो फूट गा, सो मैं उताई फेंक आओ। अरे तुम का टेंशन ले रहे, हमारे लिए दो हो गए। दो? आओ। कई एक कौन से आओ? अरे एक उन्ने लेवा दओ तो। अच्छा। और एक जो हम हतो ही तो पहले को जौन से तुमसे बात कराई थी। अच्छा, ये सो आए। लो जो तुम ले लो। चलो मोबाइल वोबाइल तो हाँ सही है। चलो भीतर चलिए। चलो तो फिर। अब कौन को घेरे है? हाँ, अबे सही है, चलो आओ। आओ, आओ। आ रहे, आ रहे, आ रहे। देख लेबे हम। हाँ, हाँ, देख लो। कोई नहीं है, जल्दी लगा लो ये। अरे यार, हम तो लेवा आ तो गए, ना जाए को। को गया उन्हें आपका, आप तो अपनी दिन अपनो रात। सही बात कह रहे तुम। हाँ, वो टाइम ना कहो। का कर रही, खोलियो गेट। अब को आ गयो? बे आ गए। तो अब मैं का कहूँ? खोलो जल्दी। खोला ही थे। बस, मैं तो कितने को रोज आ गई है। बता जी ना। हाँ। बस बोल दो ना, ठीक है? हाँ, हाँ। आ रहे हैं भाई, खोल रहे। हाँ, खोलो। अब तो फंसी। बोल दो ना है। हाँ। खोलो। का हो गओ? कछु ना नहीं, मैंने जा कही। हाँ, सब अच्छो तो है नहीं? हाँ, का हो गओ? कछु नहीं हो। बैठ जाओ, इते बैठ जाओ। हाँ, बैठे जा, हम बैठे जा। हाँ। ओते, एते बैठो। ओ, अरे, अरे, जो आ गो। हाँ, सो तो मैं ओते बैठ के पढ़ लूँ। हाँ, पढ़े ले रहे हम तो। वो तो हमें पतो है। एते बैठ जाओ ऊपर। आज मैं बचा ले, ये भगवान बचा ले आज मैं। बैठे जात, बैठे जात। एते बैठ जाओ। हाँ, बैठे जात मैं तो। बेटा, ना आ जाओ तना। इते आ जाओ तना। ना मारे आओ। सास के जू, हमने दो रुपया देख ला तो तुम्हें। इते आ जाओ तना बॉस। अभी वो तो बाद में देखते हैं, तई रहा। इते आ जाओ। इते आ सास के। काय? कहाँ को है? कहाँ को है? भीतर जा। भाई भीतर सीधी। मैं हमारी फुआ की बिन्नू है। ओए, फुआ की? हैं? कहाँ को है? नहीं बताओ। मैं बताऊँ जो, बताऊँ जो। नहीं बताओ। कौन नहीं बताओ? राम जी, मैं फुआ की बिन्नू है, भगवान। फुआ की? छोड़ दे दाऊ, आज मैं छोड़ दे। मैं आज अब नहीं आऊँ। नहीं बता रहा है। अब नहीं आऊँ मैं, गंगा साग ना। बता दे ना तो इतने मोए हम। शकल टेढ़ी हो जाए, शकल। नहीं बता रहा है। अब मर गए, अब तो अच्छे फंसे। कुट कुट के बताओ ना देता तो मर गए, आज तो गए काम से। नहीं बताओ। कोई नहीं बता रहा। कोई नहीं बता रहा। लगत है, लगत है, लगत है। बता जल्दी। नहीं बताओ। ना कौन? चल भीतर। बता, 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 बता। जल्दी बता, ना तो पीठ पर सूझ जाने। ए, ना कह, बता। हम उनके मायके के आए। मायके के को? आशिक। आशिक? ओए, ते से सास के जू। मायके के आशिक। ते आज तना। ना कड़िया, ए। इते आज लोकना, माँ लोकना। इते आज तना। बैठ इते। जो को है? भैया। भैया। एक भैया बता रहा तो एक सैया बता रहा, जो कौन सा मैटर है? भैया। और वो तो कहतो कि हम ओतई के या गाँव के। हाँ, भैया बे। भैया हते। और वो तो कहतो हम सैया हते। हाँ, भैया ते। भैया हते। हाँ। और एक रापट घलने सो तिग्गी बन जाने। सही में भैया ते। कहते राम धाई। सही में भैया ते बे। सही में, सही में हते भज्जा, सही में हते। हाँ। खड़ी हो जा तनक। जो तनक मुँह पे से ऐसो नेचे हाँ कर लो। अब बताओ, दिखा रहा जो का है। लाठिया। लाठिया। तो जल्दी बता दो। भैया हते। अबे भैया हते। अबे हते भैया। आओ। वो बे एक जने साड़ू हते नहीं? हाँ, बे तो जीजा जी आते। वो एक आध हतो। हाँ, बे तो आए थे। सही बताओ। हाँ। सही बताओ। हाँ। सही बताओ। हाँ भैया, ये हते। वो एक बे साड़ू हते नहीं? अबे जीजा जी हते थे। अच्छा, जीजा जी हते। जीजा जी। साड़ू, जीजा जी, भज्जा। हैं? कितने तो है? कही के बता दे। नहीं आई समझ में? नहीं आ रही? आ गई। आ गई। के बे वो घर ने? हाँ। पीठ सोझे में आ जा तो दिखा रही। हाँ। आओ तो बता, जल्दी बता। बे हमारे मायके के। बे नहीं सुनने हमें। खड़ी हो पहले, खड़ी सीधी। नहा के हमारे को धा सकल। अब बता। मायके के हती थी हमारे भाई बे। मायके के? कब के? पहले ही से हती थी बे, ब्याह के पहले ही से। ब्याह के? पहले कन नहीं बताई? पहले कन नहीं बताई? पहले कन नहीं बताई? अब तो बता रहा है। अब तो बता रहा है। जा कहो के गाँव में पतो नहीं चलो। हट दे से भीतर। नागन कहूँ की। ये ना जा कहो गाँव की तो ही देखा ही। चलो सही है। तो राम राम भैया हरो, जय बुंदेलखंड, जय भारत। तो वीडियो कैसो लगो मायके के छैला, वीडियो पूरो देख लो आप लोगन ने। और रोशनी जो बताओ आगे काम का पप्पू भैया चैनल पे। और का करे? लगाता है। और वीडियो कैसे लगा था आप लोगन ने, रोशनी बताओ, चैनल के लाने सब्सक्राइब करें सामने वाले। अरे यार, इतनी मेहनत करा था दिन भर, चैनल सब्सक्राइब ना करो तो मैं बैठे बैठे बटन ही तो दबाने। तो भैया सब्सक्राइब कर लियो, लाइक करियो, कमेंट करियो, शेयर करियो। राम राम पहुँचे, जय बुंदेलखंड, जय भारत।